let's move on to our next performance, Jog Pushpanjali. It is a dance transition into fast-paced rhythmic sequence called Nritte featuring footwork and geometric patterns. Often included a prayer or sloka praising a specific deity to perform. On this song, let's welcome Rushika, Trisha Peri, Anvita, Priyadashni, Isha, Manya, Aditi, Aradhya, and Anushka. तद्धित्तां तजं तां धां धित्तां तजं धीं धीं धां तजं धूं धूं तजं जं जं तद्धित्तां तजं तां धां धित्तां तजं धीं धीं धां तजं धूं धूं तजं जं गजनु तद्धित्तां तजं तां तां धित्तां तजं धीं धीं तां तजं धूं धूं तजं जं जं गजनु तद्धित्तां तजं तां तां धित्तां तजं धीं धीं तां तजं धूं धूं तजं जं गजनु तद्धित्तां तजं तां तां धित्तां तजं धीं धीं तां तजं धूं धूं तजं जं तजं तां तजं धीं तजं तां तां तजं तजं झं झं तजं तां तजं तां तजं धीं तजं तां तजं झं झं तजं तां ततझं झं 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 तरि तरि तझं तण तण तझं झणु झणु तझं तरि तरि तझं तण तण तझं झणु झणु तझं तां तकतां धीं तधीं तधीं ततकधीं ॐ ततों ततों ततकतों तझणु ततधिमि ततकजं तकजं तकधरि तजं तधण ततजं तधरि तधण तजं तधिमितां तकधरि तजं तधण ततजं तधरि तधण तझणु तधिमितां तधरि तधण तजण तधिमितां तदिकु तधिं गिणतो तकदिकु तधिं गिणतो तकदिकु तधिं गिणतो तधण तझण तधिमि तकदिं गिणतो तकदिं गिणतो तकदिं गिणतो तधरि तधण तझणु तधिमि गिणतो तदिं गिणतो गिणतो धित्तां तजं तां धां धित्तां तजं धीं धीं तां तजं धूं धूं तजं जं जं That was a wonderful performance. Well done, kids.